नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। कतराई जर फेके तरी मन काई लागेनी। तम दोई कोनी, तिन्ही एक उडी दिये जाओ। कारण संत मंत कच पीरो। हा। नरेंद्रन काई कोनी मावसो। हा। तू बोल रोज एक नंबर, पण दत्ता महाराज ध्यान रखाड। लोक विषय के मेरे, म काई कोनी केरो। न आवड जीवड पेला नंबर म बोले छु, म तमेती लाजरो छु। बा एवढी बलांताणी तमुजी हानू बोलेची करंताणी। हा? हा। आज गुरु ज्ञानी हो चलगे रे। चलगे बलाना बोलगे रे। वा, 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 वा। आज गुरु ज्ञानी हो चलगे, चलगे बलाना बोलगे रे। आओ, आज गुरु ज्ञानी हो चलगे, चलगे बलाना बोलगे रे। आज गुरु ज्ञानी हो चलगे, बलाना बोलगे रे। ए संतेर वात सिके कोनी कोई। वा, वा। मधी बगडे वाळे केसे भोई। बोल, बोल, बोल। आज हिजडान गालार मेलगे रे, मेलगे गे, गजलगे रे। आज गुरु ज्ञानी हो चलगे रे, बलान मेलगे रे। ए संतेर वात सिके कोनी कोई। वा भाई वा। मधी बगडे वाळे केसे भोई। हा, हा, हा। असे गदान गालार मेलगे रे, गजलगे रे। अरे गुरु ज्ञानी हो चलगे रे, चलगे बलान मेलगे रे। बाई काढन लेजो वाळेन भजन आवच काई? बाई मनक्या काढे वाळेन भजन आवच। आहा। ये आता बोलच अन फोने पर दुसरी बाईन बोले वाळेन भजन आवच। अतरा नालायक भजनी आछे। वा वा। यार आवडा नरेंद्र आवडा नालायक कोई छे। ओर पेक्षा पेलो हलकट वर जिलकरी। हा। अरे हाव, म कुछ बोला मत, मारे एवढी आईची, म तोन बलाई छु। काई बोललं, काई तू लोडच मतलब महाराज। हा? बोल नी तू। वद्दी गेर, महाराज गेला गो। हा। गुदस्थानी मंगळवार। हा। गुदस्थानी मंगळवार। मंगळवार। हा। लिंगस्थानी बुधवार। वा। महाराज खरेन खरो केरो। हा। राईट? हा, पण सांभळ रे कोण तमार कोई। बराबर छ? हा। पीरो? हा। बाई मनक्या मार मुंडो न देखणो कच, दिजेवाळी जरी होतो। बराबर छ नी बस। आपती धन छ नी हूँ। म्हणजे? तार सरी कोई आप काई मरेर पाळी छे तो काई? ए। वो खरोच केरोच। म्हणजे कु काई? हा, देखणो कोण तार मुंडो? हा। कलंक छी तू। पीरो? हा। जे दूध परायो। हा। ये गलत वारा महाराज गलत छ। लावन मार कना। चला बस पुरावा ला आताच। कचू? आताच पुस्तक दिकाळे रो। आताच। कना? आताच। लाव पकडून दोनशे ना। कचू? कचू? हा। गो कत? जा डिग्र्या, डिग्र्या। खर वातेन मार छैन महाराज। डिग्र्या परमत जो। जय यमराजा रे। जय यमराजा इतना कीधो। महाराज, तू चमको काय होत होती? काय रे? अरे, मगेला बोलिया मस्त। का तू हेड बेटो काई न म बेटो काई? मार सीट पाळना कोनी तू आज। हा। पण जय यमराजा यज्ञ कीधो महाराज, वो यज्ञ माई सांभळ वात खरच। पण जय यमराजा रा येन कडो ई कतेर कत वात घाल दिनो। ई एंडी आवलाद। ए, दुसऱ्यार बाटी खाऊ। मार केराचा, मार तार वावरी जर खातो तरी तोन छोडून। ए, पिसो। एंडो, तू काय नानक्या समजवची काय म्हणा? हा। कमीत कमी 60एर पर निकळ गोच तरी वसो छु। हा, तोन चेंडू समजली ते महाराज हो। ए, तोन चेंडू समजली ते। म्हणजे कु काय? कोई आरेच कोई खपका देरेस। आज काई खपका खुपकीच काई को? म्हणजे का? अहो, चेंडू समजली ते ना, मोठी मोठी बॅट छ, तू बारक्या चेंडू। बिरो? दत्ता महाराज ओढती फेक रोज आणि खपा खप खपा खपका रोज। दत्ता महाराज इजना केरो तो। हा। हा, मग दमे दमेत मारूच केला गो। फिरू? हा। तम दमे दमेती मारो छो। हा। वात करच। हा, गणी एकादा मारताच मोकळो जावच। हाव नी रे? हिरो माई माई मारई खाय। हा। पण आखरी गुंडान चदगच। हा। अन तू केरो तो टोपी, मारे भजन्या जता सदरे होता सरळ टोपी येई नी। हानू सरळ येई नी हो। हा। गनियान कतराई कुटो तरी सरळ येई नी। हा, हा। तार टोपी उजी वलट फर जाय नी। हा। तरी सरळ येई नी। तार टोपीन तू सारखेच दिखावचो। हा। कसे काय राजू होज्या बाजू तीन देऊ। बाजू। कोण दिनोय? हमारो लय भारी। ठेकेदार साहेब। लय भारी। लय भारी। हा। परबाती पियन शकछे नी, रपिया काय मागूची, कमी कुटू नी खरं। हा। संजू आबाज के द्या ना। हा, हा, दुसरं काही नाही, मार देवकी बाहेर, बाहेर डर साहेब सांज परबाती कळी तो ना, आज काही कळे नाही। तू घर चाल पच कळस तो ना। हा। हमारो पंतू काळू राठोड। काय हसीची रे, तार मुंडो काय यारो पापी। और समुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चाल विषय सुरुवात। सुभाष मामा, म रुपया देवाळो छे ना कचू? हा, उज किस तू। हा। और समुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चाल विषय सुरुवात। करन संत परमाने जा महाराज। पाणी पडत रे, पाणी पडत बाई चोरी तीच रिपोर्ट दे। बाई केरेचा बाई। हा। वो बाई द्या कतरी सुमार छ। वो बाई सामू देखेचा काही? हा, हा। हा, देख रे कोण। बाई चोरी तीच रिपोर्ट दे। हा। देता, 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 मायर मायर रिपोर्ट बोर्ड। चली गी। अब जायर बाद मा बिरो। हा। जायर बाद मा। जे जे कन आवगी। जे जे कन आवगी। हा। माटीन बलाय। वा, वा। बाईन बलाय। हा। अन दोईन बलान ताणी विचार। वा। बाई। हा। नवरा तो बरं दिसायला म्हणे। हा, तू रिपोर्ट काऊन दिली? रिपोर्ट काऊन दिली म्हणे? वा, वा, वा। महाराज। हा। काय नाही म्हणते साहेब। हा। मग गंजीपत्ता खेळते का? नाही। दारू पिते का? नाही। नाही। गांजा वडते का? नाही म्हणे। असं सोन्याहून पिवळं आहे म्हणे। हा। पण छक आहे म्हणे। हा। वा। का हा? का हा? फिरू? हा। हा। जे शाळामरू, जे शाळामरू महाराज, शाळा माई मन काही कोणी आतो तो, लास्ट डेस्क बेसावा मन क्या। खोटो कोणी गेरो। एकदम मास्तर विचारो, मास्तर, एका मोटरसायकलवर 13 माणसं बसवायचं म्हणे। हा, तू अंगुठा बाजर। एकलो हात ऊपर किदो। हा, काही आहे नी। 59 छपचार हेठ हात किदे। हा, आणि तू एकलो हात किदो। सांग कोणी? हा। तुला हुशार आहेस का? हो, हो म्हणे। हो, कसं काय? एका गाडीवर 13 माणसं बसवायचं। हा। मोटरसायकलवर। हा। हा, मी बसवतो म्हणे। हा। सांग म्हणे, दोन छक्के, एक ड्रायव्हर। वा, करो हिशोब। ये दोई छक्का आबाले, एक हेटे बेटो छो कोण, एक घी बोल रो छो कोण, एक मग ड्रायव्हर। कतरा आहे गे? छोन छो? 12। आणि एक? 13। हा, दत्ता ड्रायव्हर साहेब। हा, ओन ड्रायव्हरच केस। म्हणजे? ड्रायव्हरच केस ओन। म्हणजे काय? हा, आता महाराज, डबल प्रश्न। तू केला 21,600 जप। जप, छेनी। हा। कॅन्सल। हा। कॅन्सल। वा, वा, वा। फेरबदल बा। हा। डबल कोणी? आत्री पब्लिक रा काढेरो ना आताच पुस्तक दिकाळेरो। हा। तो तमेन दोईन जाई तुझी अडी सोगन, अब तू कसेन जायची जाय देनी। हा। हा। पुस्तक दिकाळेरो। वा, वा। प्रमाण देरो। हा। पच घरे सामू जायरो। हा। नकर 3 रुपया देर। छेनी। छेनी। का? मन दचक देनी को रे, मन वर डर लागरो छ। हा। दुसरो काही छे। बाई मनक्यार गीत बोलन देख नी। हा, हा। कळच। बाई मनक्यार गीत रे काय? हा, हा। आत्मशास्त्र। वा, वा, वा। दत्ता महाराज बोल रो छ तो आत्मशास्त्र बोल रो छ। वा। ई बोल रो छ घेतला बालेरो, येन आईनी। हा, हा। काही आईनी। हा, हा। देखली तो येन फक्त आवचो कुण सो कनाडी, इसको मन तिसको न तिंदुडतो। हा। हा। येर ऊपर भजन आयेनी। हा। पाणी पडत रे, पाणी पडत। देवा, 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 पाणी पडत। हे, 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 हे। ए, आजूबाजू धन भरो दबिया, धन भरो, धन भर, हालिया भर दबिया, हालिया भर। ए, पाणी भर, पाणी भर। ए, हो जागे बबिया, धन भरो दबिया, धन भरो जाय। बोला। आजूबाजू लिया हालिया परत होता है, नाक डुला जाय। बोल, बोल, बोल। ए मियाई। ए मामाई। हमारो गुरु केरची, हा, मारो बेनोई सुभाष तुकाराम राठोड, उंदूर समिती बापुरो बेटा और समिती 101 रुपया सप्रेम भेट। तिसरी विषय महाराज, तू केलागो तीन नाडी। कतरा केलागो? इडा, पिंगळा आणि सुषुम्ना। तीन नाडी केलागो। नाडीचा 10। अरे वा, ई भजन कुणसो बाप तार? म्हणजे? ज्ञान छे तारो। म्हणजे कु काई? 10 नाडी। 10 नाडी। उच्चारच केरोच। उच्चार केरोच। वा, वा। पण तू आजो नी बरं। आवच, आवच। कतरी? म 10 केलागो। हानु 72 जी बराबर छ। 72, 72 पर 108 छ। हा, जतलगू जाय वतलगू जावच महाराज। हा, जतलगू तम जाय वतलगू जावच। 108 जावं लागच। हा। जना खेळ जमच। हा। वती जमच काई? हा। जमेनी, फालतू वातेम काई पडो कोनी। हा। फालतू वातेम का कोनी पडो? मारी एकच गलती है की जमत तमेन बला लिदो। हा। ई वात खागी। वा, वा। वात ई खागी। ओ पिसा लिया महाराज एकदा जाणताणी। वात वत खारीच बा, म बलान ताणी मारो उडी आदर भारी करे, इमानदारी, इमानदारी तिकडं। म त बिडेन जाऊ छु, दत्ता महाराज आदर करच। काय आदर गिदर कोण रे, जाणन तमेन केरो तम झडपो ना। जे काढेर करो तमार कनी तम समगो मत। दुसरी विषय, झडपो। दुसरी विषय। हा। येंदूर केळो छ। हा। येंदूर केळो छ। गणेश महाराज जेदन झडप नाके हम ओदन धापन बाटी खावचा। हा। कालेन रामराव महाराज झडपो म। हा। येंदूर आकी माव को। भाटी गायवाळ्यान। म झडपी आयो। ऊ केला देव छेनी। काई केलागो? देव छेनी। म केला म देवेर छु। म केला ई टांडरो कचा अब तारडी कन देवा आये ते काई करन। हा। टांडरो डायरेक्ट बोलाव। जगदंबान क तू डाकण छी। मन क्या का कोनी रिसाव? जना इकत तू आवडा भलेन दाबोची, भगवानेर सोगन केला एकच, तोन जेदन झडपे ओदन धापन खाया। अन तम क्यो मन झडप नाक्यो करा, म खूप बोलूच भेना, आगाऊ बोलूच भेना। हा, वो पिसा तोला रे तू जाणता, वो जोरी चमकरोच के तू। कुण देरो छ? वो काय वो? हातेम लेन बेटो छोरा करणारो। कुण देरो? अरे, उयेंडो गो छ। अरे, पिसा छेनी रे। आ, उस पिसा कोण देरो? उ केरोच मारा वास्ता छोरी देख, म कधी केळू छो? गमा नाको 100 रुपया ना पाहिजे। अरे, वो 500 रुपया हमार धिंगाणो जो वाडीवाळ पिसा लेन बेटे तो जोनी रे। कारण संत मंत केम झाले बे? हा। आत रातीच कोणी? साधू संत रे। ए मामा। देव तुला कधी आ, देव तुला काय? वा, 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 वा। हा, तेरे माला कधी I? अरे। ए। हा। जीव जाव कधी आ, जीव जाव का? बोल, बोल, बोल। ए देवा, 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 बारी बारोदा। ए लागा दुला, लागी ना दुला। हे, जातानी बकरार लार ती पाणी भरजन येंदूर एवढी भरेनी काई? हा, को? नाही रे। ए पिसा। हा। हमार एवढी वलटो जर लटकाय तो पाणी भरेनी। हा, हा। आब खोडी भररेच। हा। तोन भरारे तो क। हा। हा। पिरो। हाव। काय केरो छो? करी। बकरान कच छाती पग मेलन कच कच। आब तार पाळी आवगी। ई काय बकरा छ काई? हा, हा। हे एंडा। हा, हा, मिंडा छी। दुसरं बात केरो तो। हा। ये रावडा नालायक कोई छे केला? मन केरो गधा छ करन। हा, छेनी गधा। याडी सोगन गधा छू म। याडी सोगन गधा छ कचू। हा। खरं छू। हा। हा, पण छू केरो। हा। छू केरो। हा। बुम, बुम, हनुमानेरो। हनुमानेरो छू म। ये बकोडी बरे। यो। हा। फिर वो आबाले रे हेटेर जिलकरी खासच बोल रो थो रे। हा। काय केरो छा? वर चाल। हा। वर चाल। हा। आणि याडी हे दे ना की एक। भजन देख, त्रिकुटेर ऊपर भजन करणो लागो महाराज। महाराज भजन करणो लागो त्रिकुटेर ऊपर। हेट मत चाल, तार नागपंची वास्ता कोनी बलाय हम। तर हम तेरी वास्ता बलाय चाय, आणि तेरी पाच तत्वेर मंडप नाक दिने चाय, आणि वो मनपे माई वाया लगान ताई पारे तुडू बार काढेर छाय। 3 दिवस चाळा माई डबल बोलीस तो। तू किसी एवढी आई चू करन ताणी। हा। हाय? विषय कत? दत्ता महाराज लोक कसेन बलायच मग कुछ तो ना। हात हेट कर। उकड जाय हात। आवडा को हात छेनी नानू करतो निजी। बारक्या सात गजब खिसे में रखा हूँ। म्हणजे काय? पिरू? 40 हमारो प्रवीण डीजे वाले, उनको समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। 40 विषय सुरुवात। पिरू? हा। मन करायची भिंडा जगच। हा। दुसर विषय में उकेरो होता, राजू महाराज नाक गमाना को कच। हाव नी। मारा डेरिंग इती फर्रो साहब। हा, हा। का हा? मार छोरा भजन बोल रो। हानू कोनी केरो। हा? हानू मार छोरा थोडा ही केरो। हा? हे मार धसकट भजन बोलतो इंडत। अब केरो तो तार बाप करम केरो। मन काय किस तू? उंदाड को मन। म्हणजे? तम हसते जाव मतीन वर रिसावसिन। के ना? मन को उंदाड बेटो बेटो रे कोठा। हा। काई मला मको नाना हमार खूब नाम छ। हा। महाराज कच मको न। हा। कशेर महाराज गिराय नाच गेला, वरा वरा भिशीर खुटाच गेला, मात गाड मेलोच। कोरे ऊ, नानीन विचार, तू मन काई केलं? डेरिंग देखो, डेरिंग। हावनी। मन लोक महाराज कच। कोण महाराज कच? मन महाराज कच। हा, तार बाईन महाराजणी कच। तोन महाराज कच। तार बाईन महाराजणी। देखा, हा। येंदून जिलकरी कच। हा, हमेन जिलकरी कच। येंदून जिलकरी कच। हमार बाईन ज्ञान जिलकरणी कच। परल्यान ढोलक्या कच। हा, ओन ढोलक्या कच। हा, ओन ढोलक्या कच। ओन ढोलक्या कच। हा, पण ओर बाईन काय ढोलकणी कच काई? काई बोल रोजी बडा तू? तू काई? हा, जेर जेर नाम पडू कोनी महाराज। नाम कोनी? हा। नाम देख, किंमत येगो तमार। किंमत येगो, येगो। किंमत येगो, किंमत। हा। आशीर्वाद चावतो फक्त आशीर्वाद। हा, ई तार याडीर आशीर्वाद छ आता आई जकोण। तार याडीर आशीर्वाद। टेलर। हा, सात भाटान देव कबुली तार याडी। सात भाटान देव कबुली मारो, सात भाटान। कारण आसो निकळो इकळ लगाऊ। एकीन तो सदर रे कती बी। म्हणजे कु काई? हा, सात भाटान देव कबुली। हा। हा, मस्त देश केला मन छोरा। हा। पण माय महाराज गलत वेगी। देख, पेळणी ती जवळ पेळणी। कज मत नी तू। हा, कज मत तू बात। देख, पेळणी ती जवळ पेळणी। हा, मस्त पेळणी किदो तार बाप। एक नंबर पेळणी किदो। एक नंबर पेळणी। हा, नानी मस्त छ। नानी मस्त छ। हा, नाना तसे कुचर छ साळो। कु काई? तास बराबर कोनी काढो, पेली वक्त मस्त तास काढ नाको। तार वक्ती बळत तास काढ नाको। कु काई? कु काई, कु काई तो ना, कु काई। ओ नानी बेटीच मन सवार आहे तो कोण भडा, गच्च पर्यंत तू। बारे बार जम जाऊ जोडी किती। हा। हुड्यांग बेटी जण कु काई कच। 20 इंगळी रे बस, 10 इंगळी रे इज मारो म्हणजे येंदून काय वाटो, येंदून भजन आवाचे चिदरल्या। येंडो। प्युअर पचकटल्या महाराज हमारो। जगेम जरी येतो तू पचकटल्या। सुख छे नी? हा, अच्छा, अच्छा। इजो? हा। फक्त मारलाला। आणि कुवाळ प्रेम कुठेही घणो खादो, वो आगाऊ येतो असोच। खादो करन केरो चुरमा। बस मामा। हा। मार बरोबरी दर्शक जर करतोय तो आसाराम बापू, दुसरं कोई। हाव बडा। खोटो कोनी केरो महाराज। हा। का केरो छू? नानी। नानी। चली काय नानी? नानी, हस मत। नानी, ठीक है, तर दी छोरी। काय गोरे? दी छोरी, म्हणजे दी छोरा। तीन बालबच्चे आचे काढीन, आसो आसो का काढी तू? केरो छू रे विचारे। म्हणजे? येर वक्ती खाती ती काय तू? खाती ती काय ताडी विचारतो सरी? तार वक्ती काय खात जो? काय खाती? हा? काय खाती? काय? वागेन वाग कताय। वागेन वाग कताय, 12,000 टका रतना। वा, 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 वा। तेरे खोदा करा दिया ये। ए, वागे नाही वाग कताय। वागे नाही वाग कताय, 12,000 टका रतना। केन मालम छेनी, बायलर धासेनी जाऊन केन मालम छेनी। बायलर कळेनी कच, पर नणदोई बोच, आणि ई आता जगो नणदोई छ कच, नणदोई छ। भगवान, नोळ्या छ कच। हा। तन मालम छेनी? हा, हा। तन मालम छे काई? हा। मस्त करंताणी। हा। वीणावाळी माओ। जय सेवालाल, जय सेवालाल। महाराज, प्रश्नेर पॉइंट रेगो छ पेलो। तमारा प्रश्न म 10 सेकंद ले जा रो छू। म नागेरी केला कोनी, बराबर छ। पण शन म्हणजे काई छ, पेलो मार मुद्दो छ। तमेन बोलो तो बोलो, मत बोलो, पण शनेर उत्तर काईतरी को। बराबर, पेलो मुद्दो मांडगो छू नी, जसे परीक्षा देखो तो देखो, न केते तो म कूछू पछ। तुटगो महाराज तार भजन। हा। तार प्रश्न तुटगो।